म्यूजिक बाय राजू बाबू पकड़ी दयाल। दर्शन करेला हमार तरसेला मनवा रामा। दर्शन करेला हमार तरसेला मनवा रामा। दर्शन करेला हमार तरसेला मनवा रामा। बहुत दूर बाबे भोला के भवनवा रामा। बहुत दूर बाबे भोला के भवनवा रामा। बहुत दूर बाबे भोला के भवनवा रामा। म्यूजिक बाय राजू बाबू। घरवा से चलल पानी आस लगा के। बहुत हो कठिन रहिया देवघर के बाटी। घरवा से चलल पानी आस लगा के। बहुत हो कठिन रहिया देवघर के बाटी। भगती में झूमे पूरा दुनिया जहानवा रामा। भगती में झूमे पूरा दुनिया जहानवा रामा। बहुत दूर बाबे भोला के भवनवा रामा। बहुत दूर बाबे भोला के भवनवा रामा। बहुत दूर बाबे DS रिकॉर्डिंग स्टूडियो दरभंगा। म्यूजिक बाय राजू बाबू पकड़ी पमुआ में रोरा गरल दर्द बड़ी होला। सेवकन के दुख हरा ये बम भोला। ये बम पमुआ में रोरा गरल दर्द बड़ी होला। सेवकन के दुख हरा ये बम भोला। सोहनु दर भंगिया गावे बाबा के भजनवा रामा। राइटर सुरेंद्र साहू लिखला भजनवा रामा। बहुत दूर बाबे भोला के भवनवा रामा। बहुत दूर बाबे भोला के भवनवा रामा। बहुत दूर बाबे दर्शन करेला हमर तरसेला मनवा रामा। दर्शन करेला हमर तरसेला मनवा रामा। बहुत दूर बाबे भोला के भवनवा रामा। बहुत दूर बाबे भोला के भवनवा